का करताई ए निकाल हो गेल कितना सिंगार पटार करबे ढेर देर कुत्ता के दुआर पर बैठालो ठीक ना होखे। का साले साहेब जीजा जी के कुत्ता को हम कुत्ता बानी। गीदर लेकिन दांत फरले बारन तोहर नाम लेके कुत्ता कहनी है ना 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 साले पुरान धुरान फाटल चिटल पहन के चल ससुरारी आई सार के साधा लगा रहा है कि जीजा बहन चौदवा से आई तो 1-2 सीट कपड़ा ले आई का ले आओ अपने पेट में 77 गो चिपी साट के आवेला। ए कितना झमकैले जाके त आखिर कुतवे साथे नु हऊ ई केकरा ला लग सर हमरा से लग रहा त मार बदल के हम फाड़ दे हम। बाबूजी देखा तानी हम का देखी हम त आन्हर बानी। आ सुनु बउआ जी मर्द मेहरारू में झगड़ा दन होत रहेला ओही में तनका 19-20 कह के जिंदगी जिए के बा। आ सुन ल जीजा खिया पिया के बहन के दे बनैले बानी हम की हमरा बहन के दे में तईको खरो चालू तो तोहर दे बिगाड़ दे बहुत मरले बारे दीदी के हमरा। ए हम तो कहतनी बाबूजी साला के काट कूट के एक जगह माटी खोल के हला दिया। आय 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 साले साहब मजाक मजाक। बताई तो साले साहब घर में हमारी ये इज्जत बा खाना खा के देह पर हाथ अचा देल आ गलगला कह के मुंह पर कूला बिक देल। अरे तोरा लौकत नहीं के कुटुंब मारन होने घर में के इज्जत नहीं के तो तू देह पे कूला फेंक पे हाथ अचाइबे। एक कुटुम हो के चाहे कुत्ता कह 1.5 फीट छोड़ के बैठेला 1.5 फीट छोड़ के नहीं बनैले बानी वो 2 ताला। ए मुंह समार के बतियो मुंह 2 ताला घर तो का हो गेल हमर टाटिया मारे के घर बात चौकी जोड़िया के गड़िया है। ए बुर्जो काम कर लाड़ पपाद। ए रगो तो एगो झाट भूर पानी से घबराई ले बैठी गर्मी के दिन में सूख जाई बैठी। ये इज्जत पर आदमी ससुराल आई। ए तू चलबे कि हम जाई रे रह तू यहाँ हम जाता नहीं। ज्यादा टाइम लगी का खीसो नु बरता। ए आवत त बानी कति हर बराए रहल चल जल्दी लेट होता। बाबूजी प्रणाम। उठ बेटी उठ खूब खाइया खूब मोटाई है और मारपीट करे में पीछा न हटी है। बाबा रे ए हट जा हमरा लगे नोटंकी न चलता जे। बाबूजी खैनी खाएम साले साहब कुछ बात ना है रसगुल्ला खा ले हम। थोड़ा सा मंगने हुआ है ठीक है जो प्रणाम जो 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 रघु लग के प्रणाम। तू बहन करा के जा घर जा जा।